हेलो हाय नमस्ते प्रणाम सब फेसबुक फैमिली और सब यूट्यूब फैमिली के हमार बारम्बार प्रणाम बा। तो देखी बड़ा सुंदर एगो शिव चर्चा के फिर से हम भाव लेके आ गइल बानी। तो एक और भाव बा कि गुरुजी से का मांगतरी, गुरुजी से गइल बड़ी कहतरी चर्चा में आई ना हम बड़ी कुछ मांगना मांगम। तो उहे देखी भाव बा कि गुरुजी से मांगी ले मांगनवा हो शिवा चर्चा में आके गुरुजी दर्शनवा हो शिवा चर्चा में आके